দেখা শোনা আর জীবন যাপন করা। 2 নম্বর ফটকের বই। ভগবানকে মহান ব্যক্তিবর্গ জাকব ও যোসেফ कहनी একমাত্র সৎ ভগবানকে যেমন চিনথিনলা জানথিনলা আওয়া সেই মহান গুরুমনকে ভিতর কয়েকজনকে সম্বন্ধে হামনি কিছু শিক্ষা গ্রহণ করিয়েই এই গুরুমন বহুত বছর আগে এই দুনিয়ানে রই হলাই রেকর্ড শুনেক সময় হলদি রঙল বইকের ফটকগুলা দেখা যখন সাড়া বা শুনবা তখন ফটককে দেখিয়া। ফটক নম্বর 1 বিশ্বাসঘাতক জাকব। এই ফটক নে 2 অবদিন সে 2 জামা ভাই সেমনকে নাম এসি ও জাকব। আব্রাহামকের বেটা ইসাহাক রই হলেই সেমনকের বাপ আব্রাহাম এবং তেকর পরিবার সৎ এবং কেবলমাত্র ভগবানকে ধ্যান করথিনলা। এহে 2 ভাইয়েক মায়েক নাম রই হলেই রিবিকা। এসি প্রথমে জন্ম লেলেই সে বড় হইকে একজন নাম করা শিকারী হলক, কিন্তু ভগবান রিবিকাকে কই হলেই একদিন জাকব এসি উপর কসুর করতেই। ফটক দেখা একদিন এসি ঘর নে আলক, সে সময় জাকব খুব ভালো ঋণ হলক। এহে সময় এসি ভুক লাগ হলেই সে কিছু খায়ের জন্য জাকবকে অনুরোধ কর হলেই, কিন্তু জাকব এসিকে কহলেই আগে তোর বড় অধিকার হামর ঠিনে বেচ, এবং সেটা সাধারণত বড় বেটা পাওনা রই হলেই। জাকব নিজের জন্য বড় অধিকার মাংলেই এসিকে খুব ভুখল রই হলক। ওই সময় শেখর বড় অধিকার সম্বন্ধে কোনো চিন্তা করলেই নেই পায়ের হলেই কেবল নিজকে আশা পূরণ করার জন্য চিন্তা করলেই সে একেবার কয়েকজন বদলে তেকর ছোট ভাই ঠিনে শেখর বড় অধিকার বেচ দিলেই। জাকব নামে অর্থ ঠকুয়া। সে পাঁয়তারা করলেই সে জানেইলা সে তেকর ভাইকে ঠৈককে ঠকালেই। আগে ভগবান প্রকাশ কর হলেই যে জাকব এসি বড় হবি, সে যাই হোক ভগবান কখনোই নেই খোঁজেইলা যে কেউ কেখুক ঠকাক বা ঠকাতেই, এবং বড় হইকেই 2 নম্বর ফটক জাকবকের স্বপ্না। জাকব তেকর বড় বাপ ইসাহকে ঠাকাই হলেই সে তেকর ঠিনে চালাকি করে হলেই যে ইসাহাক তেকর বড় অধিকার এবং আশীর্বাদ করতে ক্রিয়া করে। এরপরে এসি জাকবকের উপর এতেই রাগ করলেই যে তেকে মার ফেকতেই রেবিকা জাকবকে দূরন দেশে শেখর ভাই ঠিনে ভাইকে যাইলে कहलई ए फटक ने हमनी देखे पावथी जाकब तेकर भाई के डहरे हेई राते एक निझुम जगह ने से निंदाई गेलई। तखन से सपना ने देखलक सरग से दुनिया ने पर्यंत एक सीढ़ी ने नाम के आवथक भगवान केर पियन ओई सीढ़ी देई के उठा नामा करहक। भगवान जाकब केर संगे कोई के बोलले हमें सदा भक्त तोहर बाप अब्राहम और इसहाक के भगवान এই যে জাগানে সুইতকে রহিস यह देशे हमें तोके तोर गोष्ठी के देबई तोय जहाँ तहाँ जाबे हमें तोहर संगे रहब। जखन जाकब जाके उठलक से बुझले पारले जे सत ओ बाँचल भगवान देखले। भगवान के पक्षे स्वर्ग से आई के अबदिन के संगे कथा बोले सम्भव। से जानो हले जाकब एकजन ठकुआ किन्तु भगवान अबदिन के शेखर खराब डहरे से घुराई आनते। फटक नम्बर 3 जाकब ओ लाबन। এই ফটক নে জাকবকের স্বপ্না বহু বছর পরে হামনি জাকবকে দেখেলে পারথি। সে শেখর মাম্মু লাবনের সঙ্গে হেই
हिया लावन के एकटू विरक्त देखल जात है। हम तोहनी के कहथी काले लावन के विरक्त देखल जात है। लावन के दुई बेटी रही हले। जाकब छोट बेटी राहेला के भालोबासैला। जाकब राहेला के बिहा करे जन्य 7 बछर लावन ठीने काम करले, किंतु लावन जाकब के भावता करके ठकाले। लावन जाकब के संगे शेकर छोट बेटी राहेला के बदले बड़ बेटी के दिले। जाकब परे राहेला के बिहा कर हले, किंतु देखे पावे जन्य से आरो 7 बछर शेकर मामू घरे काम करे हई हले। जाकब भगवान जाकब के संगी रही हले। जाकब जा किछु कर हलक तातेई सकल हई हलक। से लावन के भेड़ा चराय लाई हलक। पशु पाल आरो बेशी हले। लावन शेकर बाथान से गावल चिल्हा और करिया पशु गुला जाकब के दे खोजले। तखन जाकब लावन के ठाके के जन्य बुद्धि करलक। से यह रकम घटना जे लावन के जरवाल पशुमन केवल गोल चिन्हा बाच्चा जन्माइले पारते। शीघ्र लावन के से जाकब के बाथान बहुत बेशी आरो शक्तिशाली हलक। जाकब धनी हई गेलक। लावन रागाई गेलक। आबार जाकब भाग गेलक। भगवान एकटा घटाले जाते लावन जाकब के ठके बुद्धि करे। कारण भगवान मांगत है जे जाकब के शिखे हते से ठकुआ बाजी करा अन्याय। 4 नंबर फटक जाकब के भगवान के संगे देखा। जाकब तेकर बाप इसहाक के देशे घूर के जाइले खोजलक, किंतु से शेकर भाई के एसी डर करा हले। जाकब एसी के परीक्षा करे जन्य बहुत दान पैठाले। जाकब तखन सुनले एसी तेकर संगे देखा करेले आले। तखन से खूब डराई गेलक। जाकब भगवान के देवल क्रिया भुलाई जाय के निज के जीव बाँचाए के व्यवस्था कएक सिद्धांत लेलक। जाकब तेकर दास भेड़ा पाल और तेजी छुआमन के एसिक ठीने देखा करले बैठाले। जाकब एकले पुछुआई के रहलक। फटकटा देखा का घटले। सारा रात एक झन अवदिन आई के जाकब के संगे लड़ाई करलक। सूरज उठले से तेकर जांग ने मार दिले। शेषे शेकर जांग लड़ गेलक। से आर लड़ाई करेले नहीं पारले। अवदिनटा तेके कहले तेकर नाम आर जाकब के नाम नहीं रहते। शेकर नाम होते इस्राएल। कारण तोय भगवान ओ अवदिन के संगे लड़ाई करहिस ओ जीतहिस। इस्राएल अर्थ भगवान के राज बेटा। जाकब बुझले पारले यह अवदिनटा के रोय हलक से स्वयं भगवान जाकब के दुर्बल करले आर लड़ाई करेले नहीं पारलक। आगे के रकम ठकाले नहीं पारले। जाकब रक्षा पाई के से जन्य सेके भगवान के विश्वास करे हले। एसी जाकब के ठीने शांति मतो आलक। भगवान जाकब के एवं तेकर गोष्ठी मन के देश दिले क्रिया दे दिले। से देशे बास करेले राजी हले। यह जाकब के गोष्ठी मन ठीन से दुनिया सब अवदिन के जन्य शांति आशीर्वाद आग्रह लेके आलक मसीह। तेकर नाम भक्त जीशु ख्रीष्ट। 5 नंबर फटक जोसेफ के सपना। जाकब जेकर नाम इसराइल तेकर 12 जन बेटा रही हले। तेकर जेनी राहेला प्रथम जोपेश तेकर खूब प्रिय बेटी रही हले। जाकब जोसेफ के
कहते भालोबासा हले शेखर दर्शन स्वरूप तेके एक भालो लुगा कोट दिले। अन्य भाईमन जोसेफ के खूब हिंसा कर हले। एक दिन राते जोसेफ एक सपना देखलक। ए फटक ने तहनी मन देखे पावा था। जोसेफ तेकर कायक जन भाई के तेकर सपना विषय कहते से जा कहते सेटा हले एहे हमें एक सपना देख सेटा सुना। हमनी सभे खेत ने आटी बांधे लाग ही आर हमर आटीटा उठ के सज हई के खड़ा हले। तोहनी के आटीटा हमर आटीटा चार धारे आई के गड़ लागले। जोसेफ के भाई मन एते मन खराब होई गेलक। सेके कहले तोहनी मने करा तोई राजा हबे आर हमनी के ऊपर कर्म करबे। जोसेफ द्वितीय आर एक सपना देखलक। आबार भगवान जोसेफ के देखाले जे एक दिन तेकर परिवारे सभे सेके सम्मान करते। जोसेफ के भाई मन तेकर सपना जन्य घृणा करले किन्तु भगवान सेकर संगी रही हले कारण जोसेफ के जन्य भगवान के खूब काम रही हले। 6 नम्बर फटक जोसेफ के बेच देवा हले। जोसेफ के भाई मन तेकर बापेक पशु बाथान चारालाय। जाकब जोसेफ के कहले जाओ तोर जाई के तोर भाई मन के पशु बाथान देखे ले आओ देख के आओ सेमन भालो हाई कि नहीं एवं घूर के आई के हम के सेमन के विषय जानाबे। जोसेफ सेइले भाई मन के खोजेले बहरालक किन्तु सेके आई के देखले तेकर भाई मन सेके मोराई के सिद्धांत जुक्ति लेलाई। सेमन धर के एक सुखल कुया ने फेंक दिलाई। सेके मायर फेंके आगे से देख के एक जन इस्माइली उबदीन जाय लायक हलाई। सेमन मिशरे बनिज करे लायक हलाई। भाई मन भितरे जिहुदा नामे एक भाई कहले हमनी के भाई के मायर के तेकर रक्त लहू लुकाई के राख हमनी के का लाभ हुई आवा हमनी ओके इस्राएली मंठी ने बेच देवे। फटक ने देखा जोसेफ के भाई मन कुया से हठात उठलथिन सेमन सेके 20-20 रूपाक टाकाई बेच दिलथिन। तेकर पर सेमन सेके सेई भालो झुलाना 6 गारी लहू माखावल एवं तेकर बाप जोसेफ ने लेके गेलाई। तखन जाकब सेई झूला कोट ओ लहुक दाग चिन्हा देखले। तखन से मने करले कोनो बनेक जानवर जोसेफ के मायर फेंक है। से खूबे शौक हई के दुख प्रकाश करले। हिंसा खूब खराब जिनिस इटा अबदिन के मारात्मक खराब काम करायला किन्तु जोसेफ के प्रति यह अन्याय के भगवान सेकर जन्य भालो ओ मंगल के जन्य व्यवहार करले। 7 नम्बर फटक जोसेफ मिशरे दास रूपे इस्राएली अबदिन मन जोसेफ के मिशरे ले गेलक। तहाँ सेमन सेके पुठिफर नामे एक भालो अबदिन ठीने दास रूपे बेच दिलाई। भगवान जोसेफ के संगे रही हलक ताई से किछु करले सब किछुतेई से सफल हई। पुठिफर सेके जोसेफ के तेकर घर बाड़ी देखा सुना भाड़ापन दिले। जोसेफ जवान और खूब सुंदर चेहरा हले। पुठिफर के जेनी सेकर बुखे कुनजर दिले आर सेके निजेक जन्य मांगले किन्तु तेकर मने आशा जोसेफ नहीं मानले। एक दिन जखन से घरे एकले रही हलक तखन पुठिफर के जेनी सेकेर संगे सुनते जोर करके जोसेफ कूद के भाग गेले किन्तु पुठिफर जेनी सेकर लुगा धर के राख हले। से जोसेफ के झूला सेकर भातार के देखाई के बोलले से हमके छिनार करले चेष्टा कर हलक।
জোসেফ ধরল ধৈর্যকে আনলাক আর বন্দি করা হলেই জোসেফ ফটিফরকে জেনিকের মন ভুলাক পাপ করতে রাজি নেই হই হলক, কিন্তু সে পাপ করেলে নেই খোঁজ হলেই তেকর জন্যে সে শাস্তি পালে। ভগবান বহুত সময় আর মনকে হামনিকের প্রতি খারাপ করেক ঘটনে দেবে, কিন্তু মনে খেয়াল রাখবা যেমন ভগবানকের বাধ্য সেমন কখনো বিছুর নেই রই গ্রহকলা, যেমন খারাপ করে না সেমনকে বিচার করতেই ও সাজা দিতেই। 8 নম্বর ফটক জোসেফকে হাজতবাস। হিয়া হামনিমন জোসেফকে বন্দি অবস্থায় দেখথি, তাহা এখন ভগবান জোসেফকে সঙ্গী রই হলেই হাজতখানাকে রক্ষী জোসেফকে আর মনকে কয়েদি মনকে উপর সব ভাড়াপন দিলে। মিশরকে রাজাক দাস আর বড় মদককে জোসেফকে সঙ্গে হাজত খানানে বন্দি করা হলেই এক রাতে সেই দাস মদক দুজনে স্বপ্নানে দেখলাই, সেমন খুব চিন্তা গির গেলাই, সেমন স্বপ্নানেকের অর্থ বুঝেলে নেই পারলাই। জোসেফ কহলেই কেবলমাত্র ভগবান স্বপ্নাকের অর্থ বুঝেকের ক্ষমতা দেবে পারে। হামর তহনিমনকের স্বপ্না বলা ফটকনে প্রধান দাস করা স্বপ্না দেখলে পারবা। সে জোসেফকে কহলেই হামর স্বপ্না এক দ্রাক্ষলতা, তাহাই 3টা হার রই হলেই হামর হাতে রাজাকে পানে পোতেই রই হলাক। হামে যেন ওই দ্রাক্ষলতা দাক্ষাফর রস লেইকে চিপেরকে পান পোতেই লেইকে রাজাকে দিলিয়েই। জোসেফ সেই দাসকে স্বপ্না অর্থ কহলেই। সে বললেই 3 দিন পর রাজা তহনিকে খলাস করে তহনিকে আগে পদে ঢুকাতাম। মদক জোসেফকে তেকর স্বপ্না বললেই। জোসেফ মদকের স্বপ্নাক অর্থ 3 দিন পরে সেকে মরেক হতেই। জোসেফ যেরকম কই হলেই ঠিক সেভাবে দাস মন রাজাক কামে ঘুর গেলাই এবং রাজা মদতকে ফাঁসানে দিলেই। জোসেফ ওই দাসটাকে খুব বিনয় কই হলেই যে শেখর খোলাসার জন্য সাহায্য করে, কিন্তু দাসটা সব ভুলাই গেল। জোসেফ আরো 2 বছর বন্দি রই হল, কিন্তু ভগবান সে নেই ভুল যায় হলেই। नौ नंबर फटक राजाकेर सपना। यह फटक ने जे अवदिन है से मिशर के राजा से निंदाई हक आर सपना देखलक। तेकर सपना ने से देखलक नदी से 7टा गाय उठ के आलई, सेमन घास खाइले शुरू करलाई। तेकर पर से देखले आरो 7टा खूब बेरामा गाय वहे नदी से उठ के आलक। वहे बेरामा गायमन मोटा गायमन के खाई फेंकलक। परे राजा आबार सपना देखलक। से देखलक 7टा खूब सुखावल गहम के शीश उठ के मोटा भालो 7टा गहम के शीश के खाई लेलक। राजा शेखर सभे बुद्धिमान अवदिन मन के तेकर सपना का अर्थ पूछले, किंतु केउ सेई सपना का अर्थ कहे नहीं पारलाई। से समय राजा सेई बड़ो दास के हाजत खाना के जोसेफ के कथा मने हले। से राजा के जोसेफ के मोहे सपना के अर्थ कहे पारते तेकर कथा बोलले। राजा जोसेफ के हाजत खाना से आनले एवं जोसेफ के शेखर सपना सुनाले। जोसेफ राजा के कहले, भगवान जा करते जाते सेटा तोके कहले। 7 बछर पर्यन्त मिशरे खूब फसल होते और फसल उथुआरी होते एवं आरो 7 बछर दुर्भिक्ष होते। जोसेफ राजा के का करेक लागते से सम्बन्धे से के बुद्धि दिले। राजा देखले भगवान के जीव जोसेफ के ठीने है। से जोसेफ के सभे मिशर के ऊपर विचारकर्ता बनाले। जोसेफ के दुख कष्ट भगवान बड़ो
কায়ের করার জন্য যফেসকে তেয়ার ও শিক্ষা বুদ্ধির জন্য ব্যবহার করলেই। 10 নম্বর ফটক যফেসকের মিশর দেশে শাসন। যফেস সারা মিশরকে উপর একজন বড় বুদ্ধিমান বিচারকর্তা হলক। ফসল বহুত 7 বছরে সে প্রচুর উপরা ফসল জোগাড় করকে জমা রাখলক। যখন দুর্ভিক্ষ শুরু হলেই তখন অবদিন মন ফসল কিনের জন্য যফেস ঠিনে আথিনলা। যফেসকে বড় 10 বেটাও শস্য কিনেলে আয় হলথিন, কারণ কনান দেশেও দুর্ভিক্ষ হই হলেই সেমন যশোফ ঠিনে আইকে লোটা ধরকে কই হলেই সেমন সেই জানাইলা যে সেমনকে ভাই হলেই। ফটকনে সেমনকে দেখা যফেস সেমনকে না চিনকে চিনেক ভান কর হলক। সে দেশেক সুন্ধিয়ানি চোরকে সুবাদে সেমনকে আটক করলেন। ভাইমন খোলার জন্য তেকর ঠিনে কান্দা কাটি কর হলাই। সেইলে যফেস সেমনকে কই হলেই তহনি যে সৎ অবদিন সেটা মুখাবেলার জন্য একজন হাজতখানানে রয়েই এবং অন্য মন তহনিকের অভাবকের জন্য দুর্ভিক্ষ পরিবারের জন্য খাদ্য লইকে যাওয়া, আর অবশ্যই তহনিকের ছোট ভাইকে হামর ঠিনে আনবা। তাই যফেস যতই দিন তেকর মা রাহেলার জন্য একমাত্র ছোয়া বিনায়কে লেইকে ফির না আওয়ে ততই দিন পর্যন্ত তেকর ভাই সিমিয়ানকে জেলখানায় বন্দি করকে রাখলেই। যফেসকে সাপনা কথা মনে পড়ে গেলেই যখন ভাই মন থেকে গড লাইককে ভগবানকে স্বপ্না সফল হতেই হামনি মনকের জীবনে যা কিছু ঘটতেই ভগবান সবেই জানেই। 11 নম্বর ফটক ভাই মনকের ঠিনে যফেসকে আত্মপ্রকাশ। যখন যশোফকের ভাই মনকের আর কোনো খায়েক নেই রই হলেই তখন আবার সেমনকে মিশরে জায়গ হলেন। যফেসকের হুকুম অনুসারে সেমন শেখর ছোট ভাই বিন্যাসী মনকে সঙ্গে লেইকে গেলায়। যফেস শেখর ভাই মনকে আরো বিনাইমনকে দেখকে খুব খুশি হলক, কিন্তু তখন সে সেমনকে নেই কহলেন সে কে। সে উমনকে আরো শস্য খাবার দিলেই আর সেমনকে পেঠাই দিলেই, কিন্তু চুপে সেমনকে বুঝালেই সব টাকা আর তেকর নিজেক রূপাক পানপত্র ভিতর ঢুকাই দিলেই। যফেস তেকর কায়েক চাকরমনকে কই দিলেই তেকর ভাই মনকের ডহর সে ধৈরকে লেই আনে। দাসমন আর কায়েক চাকরমন তেকর ভাই মনকে চুরির কারণে দোষী করলেই খুব ডরে ভাইমন যফেস ঠিনে ঘুরকে আলায়। আর একবার সেমনকে সভে যশোফকে গড় লাইককে তেকর মহিমা ভিক্ষা করলায়। যফেস আর নিজেক বিষয় লুকাই রাখ নেই পারলক। সে বিন্যামিনকে সাপেটকে ধরকে খুব কাঁদলক আর कहलई হামে তহনিকের ভাই যফেস। সেকে মিশর গালি মন ঠিনে বেচ দেই হলা, কিন্তু এহেলে তহনি দুঃখ না করিয়া, কারণ जीव बाँचा के जন্য भगवान तोहनी के आगे हमके पैठाई। भगवान हमके समस्त मिशर के ऊपर विचार करता बनाए है। झटले हमर बाप ठीने जाय के हमर कथा बोला और शीघ्र झट करके आबार हमर ठीने घूर के आवा, कारण एखोनो 5 बছর खूब अकाल होतेई और हमें नहीं मांगिला तोहनी के संसारे भूखे कष्ट पावा। 12 নম্বর ফটক মিশর ने आबार जाकब और जफेस केर देखा। जफेस केर भाई मन घर जाय के सेमन केर बाप के कहलई जफेस एखोनो बाँचल है और सारा मिशर देश के ऊपर विचार करता होई है। जाकब शेकर आरेक नाम इस्राएल। से यही कथा कई दिलई विश्वास कर नहीं पारलई। झट करके जाकब और शेकर संसार के सभे और सेमन के सब किछु रई हलेन। सब लेके सेमन मिशर में रहे जने गेलक। जाकब जोसेफ के देखेले पाई के ना जानी कतई सुखे हेई होई हलक। यह फटक ने तोहनी मन बूढ़ा जाकब के
আর মিশরকে জোফেসকে দেখতে পাওয়া থা। যাকব জোসেফকের দুই বেটা মনসি ও ইসরাফিল আশীর্বাদ করলেই আর कहलई भगवान সেকে আরো বড় ভাগ্যবান কর হই। ইসরায়েল দেশকের ভিতর জোফেস আর ইসরাফিল গোষ্ঠীমন এক বহুত বড় গোষ্ঠী হয়ে গেল। যাকব মিশর মে মর গেল, তখন জোফেসকে ভাইমন ডরে হয়ে গেলাই আর कहलाई হামনি তেকর ঠিনে যে অনষ্টি করহি, এখন যদি সে তেকর সৎ দেবে তাহলে হামনি কা করবি। সেমন জোফেস ঠিনে এই বলকে সংবাদ পেঠালাই দয়া করকে হামনিকে মাফ कर দে। কিন্তু জোফেস कहलई তোহনি হামর বিপক্ষে যে খারাপ আচরণ করহা ভগবান সেটা ভালো ভাবেই মাইন হ, যেন বহুজনকে জীব বাঁচকে পাইহা। জোফেস একজন বড় গুণীমান রই হলক, কারণ ভগবানকের জীব সব সময় শেখর ঠিনে রই হলেই। বন্ধুমন, তোহনি মনো জোফেসকে সেই গুণী ভগবানকে জানেলে পারবা, তোহনি মন সেকে বিশ্বাস মান্য করেলে পারা। তোহনি মনকের জীবনকের জন্যে ভগবানকে মনস্থ হেই। তোহনি মনকের জীবনে যে ক্ষতিকর ঘটনা হই হ কেবলমাত্র সে হলে তোহনিকের আরেক জনার জন্য ভালোর জন্য উদ্ধার করেলে পারে। ফটক নম্বর 13 ছুয়া মসি। মসি জোফেসকে জন্মে 300 বছর পরে জন্ম হলেই, অর্থাৎ বহু বহু বছরকে আগে কথা। তেকর বাপ মাই ইসরায়েল গোষ্ঠী রই হলাই। জোফেসকে মরল পর ইসরায়েলি মন মিশর নে রই গেলাই। এহ ইসরায়েল মন বহু গোষ্ঠী হইকে বাড়লাই আর ইসরায়েল নামে একটা বড় জাত ঢুক গেলাই। মিশরকে রাজা ইসরায়েলদের ঠিনে খারাপ চলন করলে শুরু করলাই। সে সেমনকে দাস রূপে কাম করাই লেলথিন আর বেটা ছুয়াকে জানে মালে মায়ের ফেকলাই। যখন মসি জন্ম হলেই সেকর মাই সেকে লুকায় রাখলেই। সে সেকে একটা ঝাপনা করকে নদীনে তারাটকে জঙ্গলে লুকাইকে রাখলেই। মসি জহিনকে মরিয়ম সেকর ঠিনে মনে রাখার জন্য হুয়া খাড়া হই হলক। কা ঘটলেই সেটা ফটক নে দেখা। রাজাক বেটি নদীনে ডুব পারলে আলক। সে তারাটকে জঙ্গলে ঝাঁপিটা পালেই। সে ঝাঁপিটা খোলকে একটা স্ত্রীও ছুয়া বাচ্চাকে দেখে পালেই। মসি কাঁদে শুরু করলক। রাজাক বেটি শেখর ঠিনে মায়া হলেই। মরিয়ম বললেই তোহর জন্য এই ছুয়া বাচ্চাকে পালেলে হামে একজন স্ত্রীয় জেনিকে লেইকে আনব। রাজাক বেটি कहलई हाँ যাওয়া। সে হলে মরিয়ম মসিক মাইকে তেকর যতনকের জন্য লেইকে আলক। মসি রাজাক বেটি ঘরে বড় বাইরকে উঠলক। একজন মিশরিয়া যেভাবে শিক্ষা বুদ্ধি পাইকে বড় হয় সেরকম শিক্ষা দেইকে মসি বড় বাড়ালেই। আর মসি একজন বড় পালোয়ান খুব নামি অবদিন হই উঠলক। চোদ্দ নম্বর ফটক মসি আর আগুনকে ঝপসা। একদিন মসি কা ভাবে মিশর ইসরায়েল মনকে নিদয়াভাবে কান দেখলেই। সে দেখলেই একজন মিশরিয়া কা ভাবে একজন স্ত্রীকে মায়ের হলেই। মসি তেকর নিজেক জাতকে সহায়তা করলেই খোঁজলেই। তাই সে মিশরীকে কাঠ ফেকলেই। সে মনে করলেই কেউ সেকে দেখলথিন, কিন্তু ই কথা রাজা কান মে গেলেই। সে মসি রাজাকে ঠিনে ভাইকে যাইলে হলেই। সে এক নিঝুম জাগানে গেলক। 40 বছর ধরকে সিনাই পাহাড়কে কাছাকাছি রই গে হলক। তাহা ভগবান কায়েকজন সেকে আইকে
শিক্ষা বুদ্ধি দেইকে তৈয়ার করলেই। মসি জিত্র নামে এক অবদিনকের ভেড়া চারায় লাগ হলক। মিশরে সব সময় ইব্রিয়রা বহু কষ্টের ভিতর হলায়, তাই সেমন ভগবান ঠিনে কাঁদা কাটি কর হলথিন, আর ভগবান সেটা শুন হলেই। একদিন মসি এক অচমকা জিনিস দেখলেই, একটা ঝুড়নে আগুন ধরেই কিন্তু পড় নেই যাত হই, কিন্তু সে আগুন সে ভগবান মসির সঙ্গে কথা कहलई। भगवान कहलई, मसी तोर गोड़े के जूता खोल के फेंक, आगुन ठीने ना आओ, से जगह ने तोई खड़ा होइस, यह पाक जगह हमें तोर बाप कर जगह, हमें तोर बाप के भगवान अब्राहम इसहाक जाकब के भगवान, हमें मिशर सुधा हमर छुआमन कष्ट देखी, और हमें तो के मिशराज फरसेक ठीने पैठा थी, तोय हमर अबदिन के उद्देश्य बहराई के आने पारा। मसी मिशर राज्यक ठीने घूर के जाते खूब डर कर हलाय, से आरो कर हलाय जे इब्राहिया से के नेता हिसाबे लेई खोज लेलथिन। ताई भगवान मसी के कहलई, हम जा ताई रहब, से हमके तोहनी ठीने पैठा हलक। इस्राएली मन आरो बोलक, तोहनी मन के आगे अबदिन मन भगवान हमके तोहनी ठीने पैठाय हक। 15 নম্বর फटक मसी मिशरे घूर के गेलक। मसी भगवान के बाध्य होई के मिशरे घूर गेलक। मसी आर तेकर भाई हारवान मिशर राज ठीने गेलक, आर कहलई, सदा भक्त इस्राएल के भगवान बोललई, हमर अबदिन मन के छोड़ दहाक। किंतु राजा कहलई, हमें भगवान के नहीं चिन्हिला, आर इस्राएल के नहीं छोड़ देबई। राजा इस्राएल मन के काम आरो कठिन कर दिलई। तखन भगवान मसी के कहलई, हारानन के कहा जे शेकर लाठी लई के राजा ठीने जाए, आर तेकर सामने नीचे बिग देउक, सेटा एकटा साँप हो जातई। यह फटक ने साँपटा हतई हारान के लाठी। राजा तेकर ओझा गुनी अबदिन के बोलालई, सेमन के तेकर लाठी साँप बनालई। किंतु हारानर के लाठी ओझा मन के लाठी गुना के खाए फेंकलई। मिशर के देवता और मसी हारान के भगवान के बहुत बीरवान और बड़ो। आजकेर दिने से कोनो देवता हो, से सब देवता से इस्राएल भगवान के बहुत बीरवान और बड़ो। से सब पानी के रक्त में मिशाई दिलई। मिशरिया मन पानी खालई नहीं पारलाय, और नदी के सब मछली मर गेलक। भगवान मिशर के ऊपर बैंकेर रोग बेराम चिमटी काटलई, चावल जानवर पालई एवं पाखना पानी नाना रकम बेराम आलई। बेराम के चोरई चुनगुनी मर गेलक। मिशरिया अबदिन मन रोगा होई के पड़लक, आर तन देशे आंधार हो गेलक। किंतु राजा देवे कठिन रही हलक, से एक गायड़ा हो हलक, से इब्रियो मन के छोड़ नहीं देलक। फटक 16 নম্বর निस्तास पर्व भगवान मसी के कहलई जे से मिस्रिया मन के पहला जात छुआ के मार फेंकतई। भगवान पहले मसी के तेकर परे इब्रियो मन के यही हुकुम दे हलई, एकटा भालो दिने सभे इस्राएल के संसारे एकटा भेड़ा बा एकटा छगरी मारबा। सेमन ओहे जीव के रक्त लई के सेमन के घरे के दुआर ने शिकार बने ओहे रक्त के चिन्हा देभाक। तेकर पर से ओहे मांस रिंद के खावाक आर मिशर छोड़ जावे के जन्य तैयार हबाय। भगवान इब्रियो के कहलई,
ওই रात ने हमें मिशर के ऊपर दे के जाबे और सबके संसार ने पहला जात छुआ के मार फेंकबे और मिशर के सब देवता के शास्ति देबे। हमें सदा भक्त हमें दुआर ने रक्तक चिन्हा देखलई वहे घरे पार हई के जाबे ताते तहनी के कोनो क्षति नहीं हतो। राजा छोआ सह मिश्रीय मनकेर सबकेर पहिला छोआ मर गेलक। राजा मसी ओ हरवन के बोलाई कि कहलई तहनी मन के रोब दिन उठ के ई देश छोड़ के चल जावा और जाय के तहनी मन भगवान के पूजा करा। यह घटना बहु बछर पर भगवान जीशु ख्रिस्ट नामे एकजन पैठाले जे हमनिकेर जन्य तेकर जीवन बलिदान रूपे पूजा करके मरलक। मसीक समय जीव जानवर रक्त इब्रिय मन के रक्षा कर हले एखनो जीशुक रक्त हमनी के पापे मरल से उद्धार करे पारे। 17 नम्बर फटक भगवान और मसी इस्राएल मन के रक्षा कर हले। भगवान इस्राएल जात के मिशर से बाहराई के आनले। दिनेक बेला भगवान मेघे के भीतर सेमन के आगे राते आगुन इंजर रकम सेमन के डहर देखाई के जाए। एकर मध्य मिस्री मन बोलले हमनी का करही हमनी सेमन के छोड़ दिली हमनी मन के दास हिसाबे सेमन के हारालिए। ताई मिस्री मन ओ मिशर के राजा सेमन के सैन्य लई के इस्राएल मन के पाछे धावा करलाय। जखन इस्राएल जात लोहाक समुद्र ठिने आलाय तखन सेमन शेखर साथ पालाय। इस्राएल मन खूब धांधा जुक्त हलाय। सेमन के आगे समुद्र और पाछे मिशर राज्य सैन्य सेमन के भागे के डहर नखई। मसी सेमन के कहले डर करिया नहीं तोहनी देखे पारा भगवान तोहनी के रक्षा के जन्य का करते। फटक देखा आगुन जाला मेघ आंधार सर गेलक और इब्रिय और मिस्रिय मन के मध्य जाई के खड़ा हला। भगवान मसी के लाठी समुद्र धरले कहले तेकर पर भगवान समुद्र मध्य दे के इस्राएल मन के सुखल डहर खोल दिले। डहर के दुई धारे पानी खड़ा हो गलक। इस्राएल मन सुखल डहर दे के आरेक बखे पार हलाय। मिस्रिय मन सेमन के इशारा करलक किंतु भगवान मसी के कहले तोहनी के हाथ समुद्र के ऊपर रखा ताहले समुद्र के पानी मिस्रिय मन के ऊपर आते। मिस्रिय मन सब सैन्य समुद्र डूब के मरलाय। इस्राएल मन भगवान के जोर देखे पालाय और सेमन के नेता मसी के विश्वास करलाय। फटक नम्बर 18 माज मध्य मान्ना और पियास। मसी इस्राएल अबदिन मन के समुद्र ठिने शेष पारे ले के गेलक। अबदिन मन जोगाड़ ओ गछावल खोराक ना रहाय सेमन बाकबाकाली शुरू करलाय। सेमन मसी के विपक्षे झगड़ा शुरू करलाय और भगवान जिनी सेमन के मिशर के बाहराई के आनलाय सेई भगवान के संगे झगड़ा शुरू करलाय। सेईले भगवान सेमन के खाइले दिलेन। दैनिक सांझी भगवान सेमन के खाए के जन्य चरई के दल पेठालाय और दैनिक सकाल बेला आकाशे নহর के मतन खाइले गिराई देतेन। এই খায়ে मधु मिशाल पातला रोटिर मतो। अबदिन मन एकर नाम दिलाई मान्ना। दैनिक सकाले मान्ना बिछाय ना जेमन बेशी बिछालाय सेटा नष्ट हो गेल। परे 6 दिन भगवान सेमन के 2 गुण बिछेले कहलेन सेटा 2 दिनेर जन्य होवे इटा नहीं नष्ट होले। 7 दिन माथाय कोनो पान्ना नहीं रही हलई। यह दिने अबदिन भगवान के सेवा सुसार करेलाय। यह दिने जेमन कोनो काम नहीं करे ना
40 বছর ভগবান সেমনকে খোরাক দিলেন। আবার অবদিন মন ধরল পানীয় না রহে বক বাকানি শুরু করলাই, যেমন कहलाई भगवान हमनिकेर संगे हेई कि ना। भगवान मसीके बोलले तोहनी लाठी लेवा आर पहाड़ ने मारहाक आर अबदिन मनकेर जन्य पियासकेर जन्य पानी बाहराइके आतेई। भगवान तेकर छुआ मनके যত্ন করলেই সেকর বিপক্ষে ঝগড়া করে হামনিকের কোনো দরকার নেই। যেমন সেকে বিশ্বাস করেইলা সেমনকে সব কুছ গোছাই দেওইলা। फटक नंबर 19 भगवान के रीति नीति। इस्राएल जात मिशर छोड़ के आवेक 3 मास परे सेमन सिनय पर्वते आलाय। तहाँ भगवान मसीक संगे कथा बोलले और बोलले यदि तोहनी हमर बाध्य रहा और हमर कथा सुना तबे तोहनी मन के हमर प्रजा हवा और तोहनी मन हमर सेवा करवा। तेकर पर अबदिन मन तेके देखे पावे। यह जन्य भगवान सिनय पर्वत नाम के आलक सेठिने घन मेघ हलई बिजली चमकई भीषण बजर गिरलई तुरी शब्द हलई। अबदिन मन खूब डर पालाय और पहाड़ ठिने जायले साहस नहीं करलाय। मसी पहाड़ के ऊपरे गेलक और भगवान तेकर संगे कथा कहलक। से बोलले हमें तोहर भगवान सदा भक्त हमर देखाते तोहर जन्य देवता ना रहे कोनो ठेकरानी के सामने कोनो जोड़ हाथ करिया नहीं बा सेके पूजा नहीं करिया हमर नाम बिना कामे ना आनिया। 7 दिन ख्याल रखिया और सेटा परिष्कार भावे मानिया हमर सेवा करिया अबदिन के करिया नहीं भूल दरबार नहीं करिया चोरी नहीं करिया केखु के झूठा भावे दोषी ना करिया केखरु जिनिस उपरे लोभ ना करिया तेकर जिनिस लेके चेष्टा ना करिया। यह गुला होते भगवान के नीति। भगवान यह गुना पाथर के अक्षर उपरे लिख होते और मसी पहाड़ से एगुला लेके अबदिन के ठिने नाम के आलक सेमन এই নীতিগুলা रक्षा करलक सेमन भगवान के खुशी करले पारले। किंतु जेमन এই নীতিগুলা नहीं मान्य करलक सेमन के भगवान शास्ति मरेक योग्य हलाई। बधुमन ठिने साप भगवान इस्राएल जात के एकटा देश देते बोल के क्रिया करलक। एटा होत है कोनान देश हिया अब्राहम और जाकब बास करे लायक हलाय। इस्राएल अबदिन मनकेर भगवान के क्रिया कथा विश्वास नहीं करलक। से भगवान के विपक्षे मसीक विपक्षे कथा बोललक। जेमन बोलले काले हमनी मन के मिशर देश के बा राही के आन के यही धू धू पाथर ने आन हलथिन तखन भगवान एक ऋषियान सांप के पेठालक। सांप गुना अबदिन मन के चाभे चाप दिले सेमन के भीतर बहुत मर गलाई। अबदिन मन मसीक ठिने जाय के कलथिन हमनी तोहर विपक्षे भगवान के विपक्षे कथा बोल के पाप करही। भगवान के ठिने जोड़हात करहाक जाते এই सांप गुला के सराय देवे। तखन भगवान मसी के एकटा रूपा दस्ता के सांप बनाई के बोलले सेई इटा के एकटा खुटी ऊपर ने राख के कहले केखरो सांप चावले यह रूपा दस्ताक सांप के बखे देखले रक्षा पाते। मसी एकजन नेता और भगवान केर संगी मसी रही हलक। मिशर देश से अबदिन मन के बाहराई आनलक 40 बছর पर से मर गेलक। किछु अबदिन जेमन मिशर बाहराई के आय हलाई सेमन शेषे मर गेलाई। सेमन भगवान के क्रिया देशे ढुक नहीं पारलाई कारण सेमन नाना धरन के भगवान के विपक्षे विचार कर हलाई। सेमन के छुआ मन के कोनान देशे बास करे सुযোগ पाय हलाई। एटाई बर्तमाने इस्राएल मन के जगह। बंधु मन मरल पर हमनिकेर जन्य एकटा सुंदर
জাঘাক ব্যাপার ব্যাপারে ভগবান হামনিকের ঠিনে ক্রিয়া কৈর হক হামনি মনকের ইসরায়েল জায়তকের মতো ভগবানকের বিপক্ষে যাওয়া ঠিক নেই। 21 নম্বর ফটক মসি সমান সঙ্গীবাদী। মসি মরেক আগে ভগবান মসিকে বললেই ইসরায়েল জায়ঠিনে হামে তোহর রকম একজন সঙ্গীবাদী পেঠাব সে হাম যা হুকুম করবেই সে সব অবদিনকে জানবা অবদিন মনকের ঠিনে কহবা বহু বছর ধৈর্যে সাধারণত 1400 ইসরায়েল জাত মসিক রকম একজন সঙ্গীবাদী আগ্রহ হলক তেকর পর ইসরায়েল দেশে যীশু খ্রিস্ট নামে একজন জন্ম হলক সে যা কুচ করতেই তা ভগবান হুকুম মতো ভগবানকের মনে কথা সারে করতেই আর ভগবানকে খুশি করা হলেই ভগবান যীশু খ্রিস্টকে বহুত আচমকা কাম করে ক্ষমতা দেই হলেই সে বহুত রমাকা ভালো কর হলেই সে রই হলক ঠিক মসিক রকম এমন কা শেষ মুহূর্তে অবদিন মনকেও খায়েক দেই হলেই ফটক দেখা আর যা ঘট হলেই সেটা দেখা যিশুক শিখল শুনেক জন্যে এই নিঝুম জাগানে কতই বহুত অদমিন যখন সাঁঝি হলেই তখন সেমনকে খুব ভুখ লাগলেই কিন্তু সেমন ঠিনে কোনো খায়েক নেই রই হলেই একটা ছোট্ট ছোয়া ঠিনে 5টা রুটি আর 2টা মছলি রই হলেই এহে থরে খরাক এতেই অবদিনকের জন্য সম্ভব নেই তাহা 5000 के বেশি অবদিন রই হলায় যিশু এহে রুটি আর মছলি লেইকে আর ভগবানকে ধন্যবাদ করলেই তেকর পর এহে রুটি আর মছলি সমস্ত অবদিন মনকের ভিতর ভাগ করে দিলেই যিশু 10 মন বাকি খাওয়া গছালায় তাতে 12 ডলসি পূরণ হলেই অবদিন মন ঠাক হইকে বললেই এহে সত্যই একজন সঙ্গীবাদী যিশু অবদিন মনকে কহলেই হামেই জীবন খাদ্য তহনিকের আগে পুরুষ মন মান্না খাই হলথিন কিন্তু সেমন মর গেলাই হামে জীবন খাদ্য যদি কেউ এই খাদ্য না খায় সে নেই মরি সারা জীবন বাঁচ রহি। ফটক 22 যিশু মসিক সঙ্গে কথা কহলেই একদিন যিশু তেকর 10 মন লেইকে একটা উঁচা পাহাড় নে গেলক সেমন তাহা ভগবানকে ঠিনে সেবা করেক জন্য যায় হলায় কিন্তু 10 মন নিদাই গেলায় তখন যিশু সেবা কর হলে কিন্তু তেকর মুখে চেহারা বদল গেলেই তেকর সাদা লুগা আর উজোর হয়ে গেলেই তেকর সঙ্গে আরো 2 জন অবদিন দেখল গেলেই একজন রই হলক মসি আরেকজন রই হলক এলিও নামে সঙ্গীবাদী সেমন যিশু খ্রিস্টকে জন্ম হওয়ে 100 বছর আগে এহে দুনিয়া মে রই হলায় যিশুক 10 মন এহে সময় সেমনকে যিশুক সঙ্গে কথা कहते देखलेई যিশু জানেইলা সে শীঘ্র মর যাতেই সে মসি আর এলিয়ক সঙ্গে তেকর সম্বন্ধে কথা কই হলেই 3 দস্ত नींद से जाके उठलाয় আর মসি এলিয়কের সঙ্গে যিশুকে দেখা পালেই সেমনকে সব খুব ভোরে পায় হলায় একটা মেঘ আইকে সেমনকে ভাগায় দেলায় মেঘের ভিতর से একটা স্বর কথা कहलई ये हमर बेटा हमर मानता एकर कथा सुना स्वर थाम गेलक और मसी और एलियो हेराई गलाय मसी इस्राएल के देश ने ढुक के आगे मर गेलक से स्वर्गे भगवान के संगे रहे जन्य चल गेलक हमनी के भगवान ठीने जाएक डहर देखाय जन्य যিশু के मरेक हलई এই হওয়াতেই সেই বড় সৎ কথা যা ভগবান হামনিকে দেই হেই যেমন যিশুকে বলতেই সেমন সবেক জন্য মরল পরে রই হেই এই আচমকা জীবন। ফটক নম্বর 23 যিশু হামনিকের জন্য মরলেই
यह फटक ने तहनी मन देखेले पाव था बद अवदिन मन जीशुक मायर फेंकलथिन जतई खन से नहीं मोर हक ततई खन सेके लोहा दे के एकटा काठे के ढेराने टांगाई के राय खलथिन और दुई जन अवदिन जीशुक संगे मरलाई सेमन दुई जन के जीशुक दुई धारे देखेले पावा था। यह दुई जन के मध्य एक जन चोर और एक जन डाकात किंतु जीशु कोनोई दोष नहीं कर हक समस्त अवदिन शैतान के खराब डहर में जाइले धोर है हमनियो मन भगवान के अमान्य करी भगवान के अमान्य करे साजा होते मरे जीवन तो मरे जीशु जखन ढेराने मरल तखन हमनिकर समस्त शास्ति से निजे भारापन लेते से जखन मरल तखन हमनिकेर हई के शैतान हेराई दिले मसी से भावे पितर के सांप के काट के झुलाई राख हले ठीक से भावे जीशु बुझले हई हले जेमन एई ढेराक बखे देखवा और जीशु के विश्वास करवा सेमन सबे जीवन तो मरल से रक्षा पावा कारण भगवान जगत के एमन भालो बासले जे तेकर एकमात्र बेटा के पेठाले सेमन सेके विश्वास करथिनला जेमन क्षति ना होए सेमन मरण ना होए किंतु परे के जीवन पावे। जीशु आजो बाँचल जीशु के एकटा कबर ने तपल तोप के देवा हले तेकर मरल 3 दिन पर आबार बाँच गेलक बहुत अवदिन तेके देखलथिन फटक ने तोहनी देखेले पावा दुनिया 40 दिन रहे पर फटक ने तोहनी मन जे रकम देख था ठीक से भावे जीशु स्वर्गे चल गेलक तेकर दस्त मन आचमका हो गेलक यह घटना देख हलाई जीशु आज स्वर्गे है मसी स्वर्गे है मसी रही हलक एकजन बड़ो नेता और भगवान के सहसंगी किंतु जीशु रही हलक भगवान के बेटा से निजे भगवान और भगवान के हमनी ठीने प्रचार करेले जीशु हई हलक से अवदिन से भगवान और अवदिन के भीतर मिल करई मसी जखन रक्तक सागरे भीतर दे के इस्राएल जात के पार कर के ले के गेलक तखन सेमन के रक्षा कर हलेन किंतु जीशु आए हलेन तेकर सेवा करैला सेमन के सबके रक्षा करते उद्धार करते हमनी मन के देहक मरे होते किंतु हमनी मन सभई बाँचल रहब হয় हमनी शैतान के संगे ना হয় नरके अथवा भगवान के संगे स्वर्ग बाँच के रहब एक दिन जीशु दुनिया ने घूर के आते से जे भावे स्वर्गे गेलक से भावे आते जेमन सेके विश्वास करथिनला से सेमन के सब के स्वर्गे भगवान के संगे रहे के जन्य लेके जातें प्रिय दोस्तमन मसी और जीशुक এই সৎ কাহিনী সম্বন্ধে গভীর ভাবে চিন্তা করবা সদা যিশুকে বিশ্বাস করা তহনি মন রক্ষা পাবা তহনি মন উদ্ধার পাবা।